औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। जुबान पकाबू करना तू बाते आवा कहत के बाबू रख तनिया पान जुबान पकाबू देख ले बजे जदी हो जाही पागल देख ले बजे जदी हो जाही पागल पड़ल केने ध्यान बा। औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। लगनी हल्का में सुनो ये बबुआ हवे रंगदार हो अपना लगे रखले बाटे एक से एक हथियार हो। लगनी हल्का में सुनो ये बबुआ हवे रंगदार हो अपना लगे रखले बाटे एक से एक हथियार हो। पावर बाटे तना अंदर पावर बाटे तना अंदर देह में भोल न जान बा। औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। बीटू बीटल सूरज सागर के लागे न तनको डर रे खड़े खड़े हिला के गिरा दी इतना बाजी गर रे। हाँ हाँ बीटू बीटल सूरज सागर के लागे न तनको डर रे खड़े खड़े हिला के गिरा दी इतना बाजी गर रे। भले ही तोहन के ठीक न लागे भले ही तोहन के ठीक न लागे हमरो ई तो परहान बा। औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चड्डी में रखले 6 करोड़ के सामान बा। चौधरी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो तुर्कौलिया।